गीता मार्ग भगवान बस गीता में हिदं पार्थ गीता में सर्वोत्तमं गीता में ज्ञानमति उद्धम गीता में ज्ञानोदयं गीता में च उत्तमं स्थानं गीता में परमं पदं गीता में परमं गुज्जं गीता में परमं गुरुं गीता श्रंसिष्यामि गीता में परमं गृहं गीता ज्ञानं समाश्रितं त्रिलोकीं पलाम्यहम् गीता में परमा विद्या ब्रह्म विपाल संशय अर्धमात्रहरा नित्यमनिर्वच्य पदार्थिका गीता नामानि वक्ष्यामि बुद्धानि शिल्पाण्डवो कीर्तनात् सर्वपावनि नीलङ्गन्ति तत्क्षणात् गंगा गीता च सावित्री सीता सत्ता पतिव्रता ब्रह्मावली ब्रह्म विद्या सदा मुक्ति अर्धमात्रा चिदानंद भगवती नाशिनी वेद परानंद तत्तुदनमोऽन्युरी इति तरणी जाति मित्तं नरो निश्चलो मानस ज्ञाने सिद्धिं लभेत तदन्ते परमानंद हरि हरि बोलो ফুলগুলো হাতে রাখেন তৎ গীতা পাঠ ফলম প্রায়ত পুণ্যাত্মা আত্মার শান্তি কাম চ ত্যক্ত গৃহের শান্তি কাম চ সকল ভক্তের মঙ্গলার্থে শ্রী ভগবানম অর্পিতম অস্তু। হে ভগবান, তোমার অমৃতবাণী শ্রীমদ্ ভগবদ্ গীতা পাঠে তুমি সন্তুষ্ট হয়ে যদি কোনো ফল প্রদান করে প্রভু, তা আজকে পুণ্যাত্মা শান্তিবেলার আত্মার ভুলে যাবে কুসুমবেলার আত্মার শান্তি ও সকল ভক্তের সার্বিক কল্যাণে তোমার শ্রীপাদ পদ্মে অর্পণ করলাম প্রভু, তুমি তা গ্রহণ করো।